हव भाई राजा, बता, सब बने बने? हाँ यार, सब बढ़िया हे। सुन ना मनोज, माखुर दे ना यार। हव, देत हंव। सुन ना मनोज भैया, दू ठे सिगरेट देबे तो। हव बेटा, देत हंव। अरे सारा हो रे, यहा उमर में साला सिगरेट बीड़ी पी पी के शरीर के पूरा धनिया बोवत हो रे। साला मस्त केरा खातेव, सेब खातेव, त शरीर ह तंदुरुस्त रहितिस। त सारा मन बीड़ी पी के शरीर ला जलावत हे। या त बबा, ते पान ठेला में काय ले बर आहस गा? नहीं बेटा, चुलुक लागिस ना, त माखुर ले बर आ हंव। अरे सारा डोकरा, त वो नशा नोहे का बे? अरे बेटा राजा, मोर तो उमर हो गे रे, तेकर सेती मैं ह नशा करत हंव। आज नहीं तो कल, अब तो मोर जानाच हे। पिछोत में रेलवे फाटक हे, जाके कट के मर जा। कैसे रे, तहन हमन लाडू रोटी खाबो। ओ भाई राजा, सही कहत हस तें ह। अरे सारा हो, मोर मरना अगोरत हो रे। त सारा डोकरा ज्ञान काला पेलत हस? त पिया खाव रे सारा, जेला खाना तेला, मोला का हे। त डोकरा फोकट के ज्ञान काला पेलत हस बे? त सारा हो, तुंहर मन के रहना बेकार हे। अरे बाबा, आ ना एक कन। चल भगो बे यहाँ ला। अरे आ ना सारा डोकरा, माखुर के पैसा मैं दूहूँ। काय बता? अबे डोकरा, कल मंझनी मंझनी ते कहाँ गे रहे? घर में रहे हंव, काबर? सारा डोकरा, बिलौड़ही डोकरी के यहाँ तोर घुसत देखेंव मैं ह। अरे बेटा राजा, वो डमरू भैया से मैं मिले बर गे रहे हंव। अच्छा, त तें ह डमरू के निकले के बाद गे हस गा? टार सारा ददा, मैं ला जांव। अरे सारा डोकरा, एती आ, नहीं डमरू ला सब बता दूहूँ। अरे बेटा राजा, मैं तोर का बिगाड़े हंव रे, मोर जीव काला लेवत हस? आ ना बे बाबा, बैठ ना थोकन। अरे बेटा राजा, डमरू कहीं मत बताबे रे, नहीं सारा मोर जान ले डरही। अरे सारा बबा, त ओकर घर में घुसत काबर तें ह? अरे का करबे बेटा, चुलुक लाग जाथे। त कैसे, तोर घर डोकरी नहीं हे का? अरे एक्के साग ला कतेक ला खाबे रे बेटा? अच्छा, अउ ओसने दादी ह सोचही त? अबे सारा हो, काय काम हे तेला बताओ, एती ओती बात मत करो। अबे बाबा, बिलौड़ही डोकरी कैसे पटास बता ना? अरे बेटा, पर्सनालिटी हे रे, पर्सनालिटी हे। ले देख ले, सारा डोकरा मुड़ी में चुंदी नहीं हे, पर्सनालिटी के बात करत। सुन ना बाबा, बिलौड़ही के बेटी ल मोर बर सेटिंग कर ना। अरे सारा, वो ओसने टूरी नो हे, बहुत शरीफ हे। देखत हन ओकर दई कतना शरीफ हे तेला। चला ना बे, कहीं चक्कर उक्कर। सारा मोला दलाल समझ का बे, माखुर के पैसा का दे दे, साला मोला नौकर बना लिए। जात हंव मैं ह। सुन ना मनोज भैया, माखुर के पैसा डोकरा से ले लेबे। अबे सारा, माखुर के पैसा तो दूहूँ कहे रे बे। त सारा डोकरा, मोर बात मानत हस तें ह? भाई के सारा हो, रहन दे। मनोज भाई, ये ले तोर माखुर के पैसा। त बाबा, हमर सिगरेट के पैसा भी दे देन गा। हाँ, तुंहर बाप तो छोड़े साला हो, पैसा तो दूहूँ मैं ह। अरे भाई गेन यार राजा, काबर डोकरा खिंचाई करत हस? अरे यार, बाबा मन से मजाक नहीं करबो, काकर संग करबो? मनोज भैया, एक कप चाय दे तो। ओ मुक्ता भाई, एती आ ना। अरे, तुमन कतना बेर के आ गे रे? बस ये दे आधा घंटा हो गे, फेफड़ा जलावत हन। शक्कर दे बाबू। अरे, दे बिलौड़ही डोकरी हे का रे? हव बे, उही डोकरी ताय रे। ए डोकरी दाई, एती आ तो वो। काय रे भड़वा? या डोकरी दाई, अभी बबा आ रिस वो माखुर ले बर, त शक्कर ला कैसे भुला गे? मोर डोकरा त अभी सुत के उठे नहीं हे रे। अबे राजा, वो डोकरा एकल डोकरा नो बे, का सेटिंग हे, भुलात हस का रे? अरे बने करे भाई, बताए ते। कहीं नहीं वो डोकरी दाई, जा ते तोर सामान ले। त भड़वा फोकट के बुलाए काबर हस? दाई, मोरो बर बिस्कुट ले ना वो। हव, लेत हंव बेटी। राजा भाई, वो दे देख, बिलौड़हिन के टूरी आगे। अरे यार, ये तो चलत फिरत गांजा हे, गांजा। अरे यार राजा, ये टूरी दिन ब दिन बम दिखत जावत हे। त सारा हो, कैसे फोड़े के इरादा हे का? चल बेटी। हव माँ। अरे, ये ठेकला डोकरा कहाँ जात रे? अरे भाई, ये बिलौड़हिन के घर जात अइसे लागत हे। चल तो, हमन जाबो पीछू पीछू। चल बे, उहाँ जाके का करबो हमन ह? अरे चल ना बे, ते चुपचाप। अरे डमरू भैया, कहाँ हस गा? या ठेकला महाराज, आओ, बैठव, बैठव। ए बिलौड़हिन, वो डमरू भैया कहाँ हे? वो तरिया पार हगे ल गे हे गा। अच्छा, अउ फुलचुकी कहाँ हे? वो घर में हे। त जा ना, वो दुकान उकान भेज ना। टार गा ठेकला डोकरा, बड़े भेंटी लागथे, तमाशा करथस। अरे बिलौड़हिन, ते समझत नहीं, इही तो हमर उमर हे। अरे बेटी फुलचुकी। काय दाई? जा त बेटी दुकान ले शक्कर लाबे। सुबह ले लाच वो दाई, कोकरे खतम होगे। अरे वो गिर गे तेकर सेती ताय बेटी। ले ला दे पैसा। वो ठेकला डोकरा कर मांग ना। दे गा बाबा पैसा। जा ना बेटी, दुकान वाला कर मोर नाम लेबे तहन दिही। हव, ठीक हे। ये देख, ये सारा डोकरा बड़े भेंटी चालू होगे। अबे राजा, चल डमरू डोकरा बुला के लाथन। रह ना बे, थोकन तमाशा देखथन। हव बिलौड़हिन, मैं तो तोर दीवाना हो चुके हंव। महूं ह ठेकला तोर दीवानी हो चुके हंव। हव, अउ हमन बइहा हो चुके हन। अरे बेटा राजा तैं, अरे वो का हे ना, बिलौड़हिन के आँखी में कीरा पड़ गे, तेला मैं फूंकत रहे हंव। सारा डोकरा, कीरा ओकर आँखी में नहीं, तोर चरित्र में पड़े हवय। या, आव न बेटा, चाय पी लेवा, चाय पी लेवा। सरी चाय तो ठेकला पियाथस वो। काय कहे रे भड़वा? कहीं नहीं डोकरी दाई, हमन जाथन वो, जाथन। ये सारा मन जबरन के जबरन काम बिगाड़े बर आगे रहिस हे। चल बिलौड़हिन, हमन शुरू हो जाथन। का निपोर के शुरू होबे, सरी चीज लइका मन देख डरिस। अब कहूँ मोर डोकरा बताही नहीं त मोर खर्री नीच डारही। अरे यार, ये तो साला गड़बड़ होगे, अब मैं का करंव? ठेकला कहीं के, अउ का मुड़ी धरत हस, जा वो लइका मन ला समझाबे कि मोर डोकरा ला कहीं मत बताही। हव, जात हंव। अबे दुकान तो एती हे, त एती ओती कहाँ जाथे? रुके ल कह ना भाई। अबे चल ना देखन कहाँ जाथे। अइसन बेरा कर दिस फुलचुकी, अभी तो रात बेरा हे। अरे त मैं कैसे करंव, दाई दुकान भेजिस हे, तेकर बहाना में एती आ हंव। अबे ये तो मुक्ता हे का रे? हव भाई, ये तो मुक्ता हे। अबे ये सारा टूरी कब ला पटा डरे रे? मैं का जानंव यार। सुन ना मुक्ता, मोर माँ ह कथरी काटे बर जाही त ते 10 बजे मोर घर में आबे हैं। अच्छा, अउ तोर बाबू घर में नहीं रही? अरे ते बाबू के टेंशन मत ले, वो बीड़ी पिए बर 10 बजे पान ठेला में जाथे। ठीक हे फुलचुकी, मैं 10 बजे तोर घर में आहूँ। ठीक हे, मैं जात हूँ, बाय। अबे वो टूरी आथे, लुका। राजा भाई, इंकर मन के तो चाबी चाबा प्लान हे। अबे झबूर, ते टेंशन मत ले, मैं अतना अच्छा खीर ला मुक्ता ला खान नहीं देंव। त ते काय करबे रे? मैं हा एक तीर में दू शिकार करहूँ, ते देखबे। बेटी फूलचुकी, मैं कथरी काचे बर तरिया जात हंव, देखबे ते घर ला। हव दाई, ते जा, आराम से आबे। अरे बेटी फूलचुकी, मैं पान ठेला ला बीड़ी पी के आत हंव, ते घर ला देखबे। हव बाबू। मेरा डौका घर आएगा ओ राम जी। अरे ये रोगहा टुरा कतना बेर आही? ए फूलचुकी, मैं आ जाऊं का? आजा मुक्ता, ते आजा, घर में कोई नहीं है। तोर दाई बाबू चल दिस? हव, डरा मत, घर में कोनो नहीं है। या डोकरी दाई, ते कहाँ जात हस वो? देखत नहीं हस निपोर, कथरी काटे बर तरिया जात हंव। या तरिया में तो टुरा मन मछली मारत हे वो। या त मैं कपड़ा कामा काटहूं बेटा? टेंशन का लेथस वो डोकरी दाई, पुराना तरिया में जाना वो। वो तो अब्बड़ दूर हे बेटा। वाह, त का होगे वो, मस्त घर जा, खाना खाबे अउ ठसन से जाबे। बने कहिथस रे, घर जाथंव, खाना खाहूं, ओकर बाद अकट्ठा दुरिहा के तरिया में जाहूं। हाँ, त जा डोकरी दाई। ले जात हंव बेटा, बने करे रे बताए ते। अरे डोकरी, ते पहिली घर तो जा ले ले। ए का करत हस फूलचुकी? दाई, मैं काहीं नहीं करत हंव वो। अरे किसबिन, त ए टुरा इहाँ का करत हे? काहीं नहीं डोकरी दाई, टट्टी लगे त आ हंव वो। त तोर टट्टी करे बर गाँव में जगह नहीं रे भड़वा। मोला माफ कर दे डोकरी दाई। पहिली आघू म आ रे भड़वा। ए ले, आ गे हंव। त ए धर कांदल। अउ मोर घर आबे रे भड़वा। फूलचुकी, तोर दाई मोर घिल्ला डरिस वो। त अउ का देखत भड़वा, जा भाग इहाँ ले। जात हंव रे कुतिया, अब तो तोर बारी हे। माँ, मोला माफ कर दे, मोर से गलती होगे। चल रे कुतिया भीतरी। अरे मुक्ता, तोर का होगे रे? बेंदरा कुला कस तोर मुंह कइसे लाल होगे? काहीं नहीं बे, हपट के गिर गे हंव। त सारा हपटबे त गाल लागही बे। अबे गिरे हंव कहि दियंव ना। सारा बिलोढ़िन डोकरी के मार ला खा ले हस त नौटंकी करत हस बे। तोला कोन बताइस बे मोला बिलोढ़िन डोकरी मारे कहिके? अबे सारा, ओ कटोरी ते सेटिंग करे मैं नहीं जानहूं बे। अउ तुमन आज मिले के प्लान बना रहे हो। तेकर सेती बिलोढ़िन डोकरी ला बहाना करके मैं ह 10 बजे उहाँ वापस भेज दियंव। अबे सारा, ते दोस्त नोच रे, दुश्मन अच रे, दुश्मन। त सारा, ये बात ला मोर से छुपाए काबर हस ते ह? त ते जानते त का उखाड़ लेते बे? त धर बेटा कांदल। सारा, तोर बाद में मैं देख लूहूं रे। अरे बेटा, पहिली हॉस्पिटल जा, डॉक्टर देखा, तब मोला देखबे। तोला कीरा परही रे सारा। चल, ओकर हिसाब तो होगे, अभी सारा डोकरा के हिसाब बाचे हे। यहू लपेट म लेथंव। बबा, टकलू बबा। या राजा बेटा, ते तुही ल खोजत रहेंव रे। काबर? ओ दिन तेहा जे कार्यक्रम ला देखेच ना, कोनो ल मत बताबे। हव बे डोकरा, नहीं बताओं बे, टेंशन मत ले तेहा। अरे बेटा, मैं तो डरा गे रहेंव। अबे साला डोकरा, तोर लिए खुशखबरी हे। काय रे, बता ना। अबे सारा डोकरा, बिलोढ़िन के कोई नहीं हे, जा मौका म चौका मार ले। त डमरू भैया कहाँ गे हे रे? अरे ओमन घूमे बर फूलचुकी दुनों रायपुर गे हे। अरे धन्यवाद बेटा राजा, अब मौका म चौका मारहूं। जा रे साला ठेकला डोकरा, आज तो तोर माटी परही रे। हाय बिलोढ़िन डार्लिंग। ए दे भड़वा, मौका देखे कहीं शुरू हो जाथे। अरे जा ना, अभी मोर डोकरा घर में हे। अरे बिलोढ़िन डार्लिंग, मैं सब जानथंव, I love you too. ए बिलोढ़िन, ये का करत हस? अरे, ये सारा घरे में हे। अब भड़वा ठेकला, तोला कतना बेर के कहाथंव, ते समझत हस? या डमरू भैया, मैं तो अइसने घूमे बर आ रहे हंव। त सारा मोर डोकरी पोटारबे रे। नहीं बाचंव रे। चल भाग बे साला ठेकला, दोबारा मोर घर आबे त काट के फेंक दूहूं। भाई डमरू, ते तोर घर कथस, मैं मोरो घर नहीं जाऊं, मैं भागत हंव गाँव छोड़ के। अउ ते रे भैंसी? मोला माफ कर दे जी, मोर से गलती होगे। ते रे भैंसी, एक कन खाना म तोर पेट नहीं भरे, त इसने एक झन आदमी तोर मन नहीं भरत रे। मोला क्षमा कर दे प्रभु। त तहूं धर ए कांदल। दादा।